राम राम बे सब ने, सारे बड्डे छोटे ने, सारे सुणन आले ने, सारे बाहण भाई ने, सब ने हाथ जोड़ के अर तहे दिल ते राम राम। अर भाई सब हंसते मुस्कुराते रहो, भगवान सबके घर में सुख शांति बनाए रखे। ये थोड़े हंसी मजाक के अर चुटकुले सुनियो भाई। एक बै चार छोरे थे एक जणा के, अर भाई चार छोरे थे, तो वो मर गया, हार्ट अटैक हो के न्यू कर मर गया बेचारा। इब उनकी माँ अर वो चारों कुंवारे अर उनकी माँ, तो भाई उस साल एक पाछा आ गया उसका कनागत है। तो उसकी माँ ने बोली, बोल्या, बेटा, आज थारा बाबू का कनागत है। अर उसने भाई जो जो खार दोनों पसंद थी, हलवा, खीर, सब्जी जो पसंद थी, सारी चीज़ बना दी। तो अब बोली, बोल्या, ले बेटा, तेरा बाबू ने जिमाया साथ में। तो भाई आ गया सामान लेकर, सामान लेकर आ गया तो उड़ै धरया, तो जो कर काग उन दिनां में काग, हाँ, हांड्या भी करें घणे। तो भाई एक काग आ गया उन्हें देख के, एक काग आ गया तो चोंच मार तले गेर दे। तो माँ ने कहा, बोल्या, बेटा, ये तेरा बाबू है। तो बोल्या, बाबू, खा ले। वो फिर एक चोंच भरर तले गेर दे, बोल्या, बाबू, खा ले, घणे नखरे ना करे, इसे काम ना करके जा रहा तू, चारुआं ने कुआरे छोड़ के जा रहा है, के नखरे दिखावे। भाई, एक बार एक चोर आ गया गांव में। अर भाई, वो आदमियां ने देख लिया, आदमियां ने देख लिया तो चोर भाजण लग गया। तो भाई, उसके पाछे गांव आले भाज लिए, गांव आले भाज लिए तो चोर क्या न ठा, गांव का ही था चोर, तो के कौन सा बाहर तै आ रहा था। तो भाई, एक फौजी था, न्यू बोल्या, मैं ल्याऊंगा पकड़ के, तो थम चालो। भाई, उसके पाछे भाज लिया। चोर ने सोची कि वो यो तो फौजी तो छोड़े कोनी, क्यों इनकी तो फौज की ट्रेनिंग ली ओड़ है। तो उन्हें के तरकीब लाई, बोल्या, जवान सावधान। ओ भाई, फौजी उड़े खड़ा हो गया। बोल्या, पीछे मुड़े, पीछे। बोल्या, दौड़ लगा। तो भाई, इसी दौड़ लाई, गांव में पहुंच गया। गांव वाले बोले, बोल्या, अरे, के होया? अक बोल्या, के भाई, अनुशासन बीच में आ गया, नहीं तो पकड़ लिया। और फौजियां तो अनुशासन होए है। अरे, एक और सुनाऊं भाई चुटकुला, जो करे गांव में ये बालक पहले की बात से भी ना, नहीं तो कोनी, शहर में जान दे तो वो बेचारे भाई आल बात कर दिया दे शोर शराबा। आजकल तो किसी ने फुर्सत ही नहीं। और वो पहले आले तो मसां ही तो जार दे, कित टेम होया कर दे, तो भाई उन्होंने कर दिया, कर दिया तो भाई उनके पाछे लाग ली पुलिस। तो भाज लिए वह, भाज लिए तो उड़े लिकड़ दे शहर ते, और एक इसका बैंगन का खेत में बैंगन लाग रहे, बैंगन के पौधे थे, उनमें लुक गया। उनमें लुक गया तो वो आदमी बड्डा, बैंगन के पौधे छोटे। अर देख, पुलिस आले ने दिख गया। बोल्या, अरे तू आड़े? अक बोल्या, हाँ, मैं बैंगन हूँ। फिर बोल्या, तू आड़े के करे? बोल्या, मैं बीज खातर राख रख्या हूँ। एक बार भाई, रांडे मंडे थे बेचारे, आप्पे पोणा अर आप्पे पीसणा, उन्हें सारे काम आप्पे करने। तो चुटकुला ए है यू भी। तो भाई वो एक जना ने तो चून घाल लिया परात में, और एक जना ने पानी गेर दिया, वो पानी घणा गेर दिया, वो घणा पानी गेर दिया। वो तो भाई चून तो क्या का घुल गया। अर तो इतने में एक बाबा जी आ गया, बोल्या, अलख निरंजन। वो एक रांडा ने बोल्या, आजा, आजा, ठीक टेम पै आया। वो का झोला ले रू चून भाई उसमें गेर लिया। बाबा ती तो बोलण का मौका ही कोन दिया। बोल्या, महाराज जी बोलिए ना, रोटी खाणी है तो आड़े बैठ जा, नी हमने भाज जा और किते जाके मांग लिए। एक बार भाई, ये रेडियो चाले चाले थे नए नए, तो एक बुड्ढा रेडियो लिया आया। अर शौक होया करदा, रागनी चला देंदे, नाटक सुण्या करदे। रेडियो थे जब, टीवी तो थे कोनी पहले की बात। तो भाई चला तो उन बालकां पे चलाण तो सीख लिया, उन्हें बंद करना ना आवे। बुड्ढा अपने घेर में ले गया। रागनी बाजती जा कान के ला रहा, भाई शौक होया था, चा चढ़्या था। अर तई वो जिसा रागनी सुणवा में से बुद्ध के। तो वो करा रेडियो, बोल्या, तू मान जा। ये वो बटन ते बंद हो, क्यूकर मान जा? वा मैं से बुद्ध के भाई, बुड्ढा फिर के, तू मान जा। बुड्ढा का भाई उठा छो, ले लठ अर रेड़ी का एक मारा, के सैल न्यारे, डोबरा सब कुछ न्यारे न्यारे। बोल्या, इब भी थम ढोल का अपना यो घड़वा अर चिमटा ले ले बाजे, पहले ही नहीं मान जा और। एक भाई, एक बहू आई, नया नया ब्याह होया था एक छोरे का, तो बहू आगी, बहू आगी तो वा सासू लागी उसने समझाणे। बोल्या, बेबे, मैं तो इस घर की प्रधानमंत्री, अर तेरा सुसरा ना हो गृह मंत्री, अर भाई तेरा घर आला हो आपूर्ति मंत्री, पूरा परिवार की आपूर्ति, पेट भरण वो ही करे है। अर बोल्या, तेरी ननद है ना जो, वा योजना मंत्री है। इबे तू बता दे बेटी, तन्ने कौन सा विभाग चाहिए? बहू ने बोली, बोल्या, मन्ने कोई सा ना चाहिए सासू माँ, मैं बैठूंगी विपक्ष में। थारी सरकार कोन चालण दूं, सारा न्यारे न्यारे पाड़ूंगी। या सच्ची बात, आजकल तो या सच्ची घटना है, न्यारे पाड़े भाई। एक बै एक आदमी टेम्पू में बैठ गया पाछले काने, ड्राइवर आगे था, तो उसका कांधे पे हाथ धर के कोई बात कहना चाहो था ना, वो भाई उसने कांधे पे हाथ धरा टेम्पू वाले का, तो कूद के पड़ा, डर गया घणा कसूता। अर वा टेम्पू चढ़ गई फुटपाथ पे। तो आदमी भी घबरा गया, वो बोल्या, अरे भाई, मन्ने तेरे डराण के उसने कोनी हाथ धरा था। बोल्या, मन्ने तो बात पूछूं था। उन्ने बोल्या, भाई, गलती आपकी भी कोनी है। बोल्या, मैं मुर्द्यां की गाड़ी चलाया करता। अर बोल्या, ये आज ही चलाई है मन्ने सवारी आली। बोल्या, मन्ने नी सोची किसे मुर्दे ने मेरे कांधे पे हाथ धर दिया। जा कर कट गया। बोल्या, ध्यान उस पर दो जिसको आप ब्याह के ल्याए हो, उस पर नी जो पड़ोसी ब्याह के ल्या रहा है। एक बै एक छोरा एक छोरी तै बोल्या, बोल्या, थम कितने बाहण भाई हो? अर छोरी ने बोली, 50। बोल्या, हाँ? बोल्या, क्यों? तन्ने रोटी पो के घालणी है, तू इतना हो क्यां तै करा? फिर न्यू बोल्या, बोल्या, क्यों थारो जनसंख्या नियंत्रण आले कोन आए? बोल्या, आया करदे, हम सारे किताब ले ले बैठ जांदे। बोल्या, वो न्यू सोचदे, अक भाई अड़ै कोई कोचिंग सेंटर है। एक वो भाई, पहले जमाने की बात है, छोरी का रिश्ता करण गए, अर भाई न्यू है, ताऊ बाबू चले जा रहे, जो कर आजकल तो सब कुछ देख देख आवे, छोरी, छोरी के भाई, मतलब मामा, सब कुछ। पहले तो न्यू था। तो ताऊ और बाबू रिश्ता करे, वो आपे पक्की करांदे, फिर कोई न्यू न्यू कोन था, न्यू ना छोरी देखण दे, ना कुछ और। तो भाई वो हमने सगाई सुगाई सारे काम हो गए, आगी बरात। बरात आगी तो वो गए जो करे, परेस में बिठाया करदे, भी ले तो थोड़े बिठा, बाकी जब तो भाई तड़के आ जांदे तो परेस में राख्या करदे। पूरे दिन, पहले तो दो दो दिन भी डट्या करदे। म्हारे टेम मत, पहले म्हारे टेम था जब तो वो सांझ के उल्टे चले जाते। तो भाई वो गए, अर तो बाबू ने ताऊ ने ले भाई सिर पुचकारा जमाई का। तो बोल्या, भाई जमाई, बोल्या वो, ताऊ समझ गया। ताऊ बाहर आके बोल्या, बोल्या, भाई छोरा बदल राख्या है, वो छोरा कोनी, वो तो घणा छैला छोरा था, यो तो बोल्या भूंड सा है, कुछ भी कोनी। बोल्या, अच्छा तू पक्की का? बोल्या, कति पक्की। ठीक सै। बोल्या, उनने करा तो आपां भी करांगे। वो बाबू बोल्या, के करांगे? बोल्या, तू बोले ना तो मेरा साथ साथ दे दिए। बोल्या, ठीक सै। तो ये भाई वो पांच चार बूढ़े बिठा दिए, उनसे बता दी, वे रे कहानी हो रही। बोल्या, थम भूंडा मुंह करें बैठे रहो, अर बारना गए गोसा सा लगा दिया। अर भाई लुगाई बिठा दी पांच चार, उनते कह दी, भाई थम हमने इशारा करां जो रोआ राट कर दियो, रोना शुरू कर दियो। ठीक सै। तो भाई उनने उड़े तो नाई होया करदे पहले, नाई भेजा, भाई फलाना फलाना घर उड़े जा, अर के कुछ प्रोग्राम उनका बताइए, नाई होया करदे। तो नाई जिसा गया, तो उड़े तो गोसा चल कर बूढ़े बैठे, वो आके बोल्या, बोल्या, थामने जो घर बताया था ना, बोल्या, उड़े तो या अर या कहानी हो रही है। बोल्या, या अर या कहानी न्यू क्यूकर हो रही है? बोल्या, मन्ने नी बेरा। उस छोरी का बाबू रो दो चार चाले, अक भाई फिर भी ठीक है, रिश्ता हो रहा था, तो आपां गोडा निवा के तो चालांगे, रिश्तेदारी तो बने गई थी, क्यों ब्याह ना होया था तो। अर नहीं तो भाई वो कोई और छोरी देंगे आपां तो, भाई कोई काके ताऊ हमने पहले ब्याह दिया करदे। तो भाई वो आए तो उड़े देखे, मैं बोल्या, चौधरी साहब न्यू क्यूकर? बोल्या, न्यू क्यूकर के, वा जो छोरी थारे सगा राखी थी ना, बोल्या, वो 15-20 मिनट पहले आई, बोल्या, वा तो मर गई। अक अच्छा था, चलो, बोल्या, कोई नहीं, मर गई तो बाहर यहाँ तो भाई गोडा निवा के तो जावांगे। भीतर में लुगाई अपना रोया राई कर रही। तो उन्ने सोची को फंस गए, छोरी आला ने सोचे। अर तो बोले, वो तो दाग भी नहीं दिया है। अच्छा, हाँ। तो भाई वो के करया, एक कोई कुत्ती मार ल्याई। अर्थी पर लोटा कर वा लत्ते लत्ते ने ऊपर आकर बांधा जूड़ी कर कर वा बांध दी। अर उसकी थोड़ी पूंछ बाहर रह गई। तो भाई वा आगा आगा लुगाई रोया राई कर भाई वा चाले आगा आगे, पाछा पाछा आदमी, आदमी। तो उन छोरा आला में तो कोई स्याणा आदमी था, उसकी पूंछ पर नजर चली गई। बोल्या, "भाई, बात तो गड़बड़ में है।" के बोल्या, "छोरी का मन लागे पूंछ थी।" बोल्या, "है, पूंछ भी होया करे?" बोल्या, "आजकल ये चोटी लांबी लांबी कोई चोटी घाल रही होगी, उसी और पूंछ क्या क्यों थी?" बोल्या, "ना।" वो बोल्या, "ले भाई, दाऊँ विश्वास लूँ मैं।" हो गया सहज अर्थी धोरै न्यू हाथ मारदा मारदा देख्या, पूंछ दाब के देखी, बोल्या, "पूंछ है पक्की।" उन्हें बोल्या, "अरे कति पक्की बात है, पूंछ है उसका, छोरी का पूंछ थी।" तो बोल्या, "तू रहण दे।" बोल्या, "ले," बोल्या, "भाई, छोरी का बाबू ने बूझूं सहज जाकर।" तो बोल्या, "या बात, वा बात।" इतना तो उड़ै ती पहुंचे नहीं। बोल्या, "चौधरी साहब, छोरी का पूंछ थी के?" बोल्या, "अरे पूंछ की मर्ज नहीं तो वा मारी है।" अर भाई सबने हाथ जोड़ कर राम राम। अर भाई सुनियो और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और भाई राम राम।